का हो दू चार दिन से देखो तनी तनी खाली सरेहे में रहत हलन का कुछ भेटा गइल बा का? हाँ बुरी भेटाइल बा। हैं? भेटा गइल बा। काठी भेटा गइल बा? यही है जन नखी से हमरा तक करो। अच्छा ई भेटा गइल बा लोग कहता ठीक बा। तो जब लोग के ठीक बा तो हमनी का ठीक नहीं छे पहुंचे तो कहाँ चल गइल? का रे। अच्छा मतलब दवाइया हमार समानवा डॉक्टर कहले बा कि 3 टाइम लेना टाइम टाइम से है। चाव से खूब होगी। ऐसे कि हम पहले गनी दवाई करावे जब अपन चेकअप वक करौनी तो कहला कि काठी काठी खाते पीते हैं आप? अच्छा तो कहनी दारू पीते हैं दारू पीते हैं सिगरेट पीते हैं हाँ और खाते हैं खाली गुटखा। अच्छा तो दोनों में तीनों में सबसे ज्यादा कौन फायदा करता है? हाँ तो वह कहले ही गुटकुआ। अच्छा मुंह में खाई जाला। हैं? मुंह में खाई जाला। हम मने जब से सीखले बन तो से मुँहे में खाए ले पता नहीं लोग काठी में खाला। हम लोग के बारे में नहीं जानत ना कुछ कहे के चाहता नहीं। हेलो अच्छा तो है गुटकुआ से बतौला कि ऐसा तनी तनी फायदा बा। हाँ देसी वाले काम करे रही। हाँ दरुया किडनी के मालिक हो अच्छा और सिगरेटवा फेफड़ा के है अच्छा आ हई काठू लीवर ना हाँ हई जो नहीं बोला ना अच्छा कब्जा हाँ ये ओकर मालिक हो कभी ओकरा साइज में तो डिफेक्ट करला ही। मैंने पर हाँ हई मेन के मारेला तो अच्छा भइल कि साला बड़ा मुंह बोह करता है ना मैंने बड़ी मुंह मारता है तनी खाना लेके एकर इलाज हो जाओ। 2-3 बगली सिराइन धके सुत रहियो। हाँ तो का कइल जाई अब उहे चलावते बानी परमानेंट तीनों टाइम हिले तनी चल लागल बा मुहे एकरा गुटकाई बड़ी लागल बा मुहे एकरा गुटकाई बड़ी और मोधवा मानत नइखे कैसे सिगरेटवा के छोड़ी।